स्वागत तो करो हमारा। हाय संगवारी हो, तो का हाल चाल? तो आगे तुम्हर झोलटू टूरा फिर से एक ठिन नवा व्लॉग मा। तो देख सकत हो, तुम्हर भाई नवा टी शर्ट ले हे। कैसा लगा मेरा मजाक? 250 रुपया। तो आज देख सकत हो कहाँ आए हँव, गौठान साइड, मतलब हमर डोलीच खेत आए हँव। ये बड़ी अच्छी बात कही आप। तो डोली खेत का करे बर आए हँव, का बताओ संगवारी हो, दुखे दुखे मोर घर के कथे कमात नहीं है। असल यहाँ कमा कमा के जांगर टूट जात हे। आप कमाच कमा के जिंदगी पहात हे संगवारी हो, गरीब आदमी अन, जानत तो गरीब आदमी कमाच में जीन जाथे। मुझे छुट्टी दे दे, मैं इस दुनिया से छुट्टी चाहता हूँ अब। तो चलो संगवारी हो, कमाबो आज का कमाए, कहीं ना बता देता हूँ कि हमर डोली खेत में सब लकड़ी बिछाए एती ओती, खुटला खुटला कसे नान नान, तो बरसात के दिन में हर बारे काम आही चूल्हा में, तो भात साग रांधबो, अब तो जानत हो। तो सब ला नी रपट पोंछ के मतलब इकट्ठा करे बर सब लकड़ी मन ला एक साइड में करे बर, मतलब एक जगह में, ताकि ट्रैक्टर आही, फिर ट्रैक्टर ह ओला लिही। मजा आया। तो चलो देखथन कौन कौन जगह में हे अउ कहाँ कहाँ में हे। वो दिन तो एक दिन आ रहेन तो हल्का फुल्का कर रहेन बूता ला, अब देखबो कतना कुछ बाचिस हे। तो चलो देखथन। ये देख सकत ह, ये हमर डोली के प्रवेश द्वार हे, बाहुबली गेट। ये हमर डोली के द्वार हे, यहाँ ले हम आगे जाथन। तो हमर द्वार मा प्रवेश कर डारे। तो प्रवेश द्वार करते ही संगवारी हो देख सकत ह, एक ठो बड़े रुख गिर के परे हे। ए दे देख सकत ह तुमन। तो एला तो उठाए से परे, हमन तो उठा नहीं सकन भाई, एला कुछ करे नहीं सकन हमन, तो एला छोड़ो। आप देखबो एक ठो बाहुबली सिंघानिया, मतलब पूरा बरहा सिंह जैसे हे, देख सकत ह दे। एला तो नहीं सकन भाई, अउ उठा नहीं सकन। तो और देखथन, और देखथन का का हे। ओहा दे, ओ जगह वहाँ हे दू ठो नान नान, ओला लेना पड़ही। देख सकत हो संगवारी हो, गरीब आदमी के डोली ला, नान नान डोली हे, ये नान नान डोली में कमाथन धान कुछ कहीं एती ओती कर कर आके। एमे देख सकत ह, एमे मिर्चा लगे रहिस सब, ये दे, ये दोनों डोली में मिर्चा लगे रहिस, तो मिर्चा मन ला उखाड़ के फेंक देहन, मतलब काट देहन सब ला। तो एमे नवा मिर्चा लगही, पता नहीं अब पापा का लगाहूँ कहत हे, मिर्चा लगाही कि भांटा लगाही कि कुछ और भी लगा सकत हे, जैसे धनिया। अभी धनिया के सीजन हे संगवारी हो, काबर कि हल्का हल्का पानी गिरत हे, तो बरसात में का हे, धनिया मन सर जाथे, तो धनिया भी लगा सकत हन, ताकि अभी धनिया में भी अच्छा कमाई हो सकत हे। तो देख सकत ह दे, एमे धनिया लगा सकत हन। संगवारी हो, देख सकत हो, तुमला ओ दिन बता रहे मोर एक ठे अउ वीडियो मा कि यदि हमर बांस रुख ला धर दिस हे, ते गोड्डा ल धर दिस बोल के, तो हमर दोनों खतम हो गिस, बांस रुख भी खतम हो गे, गोड्डा भी खतम हो गे। फिलहाल तो अच्छा बात हे कि हमर गरवा गाय नहीं हे, नहीं तो भूख मर जातिस संगवारी हो। तो काय करबो, जो होथे होथे, छोड़ा। ए दे हमर एकलौता लिमाऊ रुख, छोटे से हे लेकिन फल अच्छा देथे, बहुत फल देथे संगवारी हो। देख सकत हो किस प्रकार से हे संगवारी हो। ए दे एक ठे डोली हे, ए दे जो जोता के मड़हाल हे, एमे शायद रमकेलिया करबो कहत रहे, रमकेलिया जगाबो कहत रहे, पता नहीं का जगह हे, तो रमकेलिया जगा सकत हो मोर ख्याल से। देख सकत हो, ये तो हमर डोली खेत हे संगवारी हो। और ए दे, ए जगह में इकट्ठा करे बर हे सब ला, सब लकड़ी ला ला के दे, इतना ही इकट्ठा कर रहे हो, दिन आ रहे तो 1 घंटा बूता करे, फिर भाग गे रहे। तो अभी जितकी और भी हे, मतलब फैले हे लकड़ी वहाँ, सब ला लाने लागही और एक जगह में इकट्ठा करे लागही। तो चलो देखथन, मतलब देखथन का लाथन। तो वीडियो में लगे रहो और जो नवा हो, लाइक शेयर सब्सक्राइब जरूर करियो और मोर दया में बनाए रखो और छत्तीसगढ़ी भाई के जितना ज़्यादा सपोर्ट जरूर करियो। और मोर ब्लॉग है छत्तीसगढ़ी है भाई, तो छत्तीसगढ़ी भाई ला नंबर 1 ब्लॉगर बने में मदद करियो। पहले ये डोली के लकड़ी लेबो, वो कोंटा में हे ओदे, वो लकड़ी पहले लेबो, तो ओकर बाद ओती के लेबो संगवारी हो। देख सकत हो संगवारी हो, कतना बड़े बड़े ला कइसे लिहूँ मैं, हाथ गोड़ टूट जाए लगे। जवानी में भीख मांगे बर लाग जी, डौकी लेके पोसे नहीं सकत। फिलहाल डौकी तो नहीं है अभी, लेकिन आए ले बोलत हूँ। अरे संगवारी हो, पूरा बहुत बड़े, कइसे उठाया जाए? देख सकत हो पूरा बाहुबली उठत तक नहीं है, थोड़ बहुत देखो सकत। बिच्छी कोटिया रहे, मार देले का करत, फेन मार बिच्छी, मार बिच्छी कहे बर लाग जाही। कोन जगह ला मारिस बिच्छी, कोन जगह ला? तो संगवारी, एला कैसे किया जाए? तो संगवारी हो, अब ऐसे किया जाए कि मोला अलविदा दो, ताकि मैं दोनों हाथ से काम कर सकूँ और दोनों ला, मतलब, दोनों हाथ से अलगा के ले सकूँ। तो ठीक है, मोला अलविदा दो। तो आज के लिए इतना ही, कल मिलबो एक नेक्स्ट ब्लॉग के साथ, मतलब नवा ब्लॉग के साथ। तो तुम्हार छोटू टूरा ला अलविदा दो और मोर वीडियो ला ज़्यादा से ज़्यादा शेयर जरूर करिहा और मोर सपोर्ट करिहा और वीडियो लाइक, शेयर, सब्सक्राइब जरूर करिहा। तो जय जवान, जय किसान, जय छत्तीसगढ़। खत्म। बाय बाय, टाटा, गुड बाय, गया। रोग है लगा हुआ जो लिखता हर बात पे, मिलूंगा मैं मरा हुआ नशेड़ियों के साथ में। उस रात मैं मौजूद था जो तेरा है वजूद, बेटे नाचते हैं तेरे जैसे लड़के मेरे।